संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, आप मन बर एक ठन अउ विषय ला हों। आप सब घर चुरते रहिथे बीच बीच में अमारी भाजी। संगवारी हो, अमारी भाजी बहुत गुणकारी हे, मिठाथे भी बने। कोनो एला लाखड़ी दार में बनाथे, कोनो एमे चना दार मिला के बनाथे, कोनो राहेर दार में तड़का डाल के बनाथे। सब अपन अपन ढंग से बनाथे अमारी भाजी ला। जइसने भी बनाथे ना संगवारी हो, अमारी भाजी वास्तव में बड़ मिठाथे। पर हमन का जानथन कि अमारी भाजी में भी कतना अच्छा गुण होथे? का ये अमारी भाजी हमर छत्तीसगढ़ में बस मिलथे कि दूसर डाहन घलोक मिलथे? संगवारी हो, अमारी भाजी दक्षिण अफ्रीका में बहुत चलथे। उहाँ के बड़े बड़े होटल रेस्टोरेंट में एकर सूप बना के पीथे, एकर फूल के। एकर फूल के बड़े बड़े रेस्टोरेंट में सूप मिलथे, एकर जूस बनथे। बड़े बड़े बॉलीवुड के हीरोइन मन हा, हेमा मालिनी जैसे हीरोइन मन हा छत्तीसगढ़ से अमारी फूल ला मंगाथे अउ गर्मी के दिन में ओकर शरबत बना के पीथे। ये एंटी एजिंग के घलो गुण हे। एमे जल्दी बूढ़ा नहीं होय लोगन मन हा, जल्दी शरीर में झुर्रियाँ नहीं आए, झुर्री नहीं आए, जल्दी मांस नहीं सकलाए। अतना गुण हे अमारी भाजी में। अउ आप मन का जानथो संगवारी हो कि पेट बर कतना अच्छा हे? जे मन ला गैस के समस्या हे, पेट पिराए के समस्या हे, यदि ओकर आंतड़ी में, आंत में कोनो प्रकार के अल्सर, छाला हो गए हे, ओला भी यह ठीक करे के क्षमता रखथे अमारी भाजी। अतना अच्छा गुण हे एमे, एंटीसेप्टिक गुण होथे एमे। अउ विटामिन सी, विटामिन ई तो बड़े मिलथे एमे। कई झन बोलथे ना कि मोर शरीर में विटामिन ई के कमी हे का, मोर बाल झड़त हे विटामिन ई के कमी में, तो ओकरो मन बर भी अमारी भाजी बने हे। जिकर मन के दांत ले खून आथे ना विटामिन सी के कमी से, ओकरो मन बर अमारी भाजी बने हे। संगवारी हो, ये अमारी भाजी सबो डाहन मिलथे, पर अलग-अलग डाहन अलग-अलग नाम से जानथे। हमर हिंदी में एला लाल अंबाड़ी बोलथे कई जगह। तो लाल अंबाड़ी मतलब का होथे? लाल मतलब लाल, अउ अंबाड़ी मतलब होथे अंबर, लाल अंबर। अब देखे हो कोनो भर्री में, कोनो बखरी में चरचर ले अमारी भाजी लगा हे, तो जब वो फूलथे ना चरचर ले, तो ऐसे दिखथे कि लालेच लाल दिखथे, ऐसे लगथे कि लाल अंबर हे का, मतलब लाल आकाश हे का, मतलब लाल अंबारी मतलब आकाश, अउ उही अंबारी ह हमर डहान नाम धीरे धीरे बदल के अमारी हो गे। तो संगवारी हो, अमारी भाजी में बहुत गुण हे। पेट ला भी बने, जेकर कब्ज के समस्या रहिथे ना, ओकर बर अच्छा हे, रेचक के काम करथे, पेट ला साफ करे के। अतना एकर गुण हे अमारी भाजी के। अउ अमारी भाजी सब डहर मिलथे ना, देश विदेश में घलोक मिलथे, पर विदेश के मन ला अमारी भाजी बोलही त नहीं जानही। तो देश विदेश के मन के जानथे वैज्ञानिक नाम से, तो एक वैज्ञानिक नाम घलोक हे, हिबिस्कस सबदरिफा एल। हिबिस्कस सबदरिफा एल, ये विद्यार्थी मन के काम भी आही, कोनो कर परीक्षा में पूछ दिस, सुरता रखे रहू, हिबिस्कस सबदरिफा एल। अउ एक ठो दसमत फूल होथे, तो ओकरो इसनेच नाम हे, हिबिस्कस सबदरिफा, पर ओमे एल नहीं लगे। अमारी भाजी में एल लगथे अउ दसमत के फूल यानी गुड़हल फूल में एल नहीं लगे, लेकिन नाम दोनों के एक हे। हिबिस्कस सबदरिफा दसमत बर बोलथे, दसमत के वैज्ञानिक नाम हे, अउ एकर नाम हे हिबिस्कस सबदरिफा एल। तो संगवारी हो, अमारी भाजी के भरपूर गुण हे। आप मन ये नॉलेज ला रखो अउ लोगन तक ये नॉलेज ला घलोक बगराओ, तो पेट बर तो अच्छा हे संगवारी हो, अउ विटामिन सी, विटामिन ई के भी अच्छा पूर्ति होथे, सबो गुणकारी हे अमारी भाजी हे। तो संगवारी हो, अमारी भाजी वास्तव में जोरदार हे, अउ अतना जोरदार हे कि भाई आप मन तो खाहूच खाहू, अउ मोरो बर एक आध कटोरी भेज दो। ठीक हे संगवारी हो, धन्यवाद संगवारी हो।